জয় শিব শঙ্কর তিনি লোচনা জয় শিব শঙ্কর महादेव बाबू सबके ठगु छजे जोली देखि जाम तपस्या भग्न हैबा ठीक जानी करी मुई आके खुलसे गए खुला मा भरा मुई ना खोया महादेव बासा ते कोई तू ना खुल था मैं खुल जा कोई महादेव बाबा है ये बड़ी महादेव बाबा दे महादेव बाबा ना महादेव बाबा तमा कंटा के जानी छ महादेव बाबा के केता के नथि छ महादेव बाबा जी महादेव बाबा तमा त्रिशूल আছে त्रिशूल हां त्रिशूल के আছে রে त्रिशूल আছে रे त्रिशूल আছে আছে महादेव बाबा যদি আম পাঁচটা চকলা त्रिशूल ও महादेव बाबा তার নাক সাপ আছে নাক সাপ আছে महादेव बाबा যদি সে সর্বত্র আছে সর্বল তো আছে আছে হ্যাঁ আছে আগুনে জিনিস বজছে না যদি महादेव बाबा হ্যাঁ তো महादेव बाबा তার জব আছে কি দেখো আচ্ছা তো আছে বাকি কুটে আছে পৌঁছাড়ে কেতে আছে চিন্তা করে দিয়েছে হ্যাঁ এতে নো হ্যাঁ আছে আসি তো महादेव बाबा যদি বিশ্বাস নাই না বলা কই নাই না আছে এ महादेव बाबा এ এতে আমি বিশ্বাস করা অন্ত হ্যাঁ